بچاڑ دے او جو دے بھائی یار او بیٹھ کو جاؤ گائس ڈلے گو او جو دے بھائی یار او بیٹھ کو جاؤ گائس ڈلے گو شباب دبا دے در بھوجن کرنے بیٹھ سکتے ہیں برآمدے میں بھوجن شروع ہو چکا ہے دبا دے اوپر آ ڈال کر بیٹھ کر ریسٹ اس باؤنڈ کے بعد تیار رہے ریتو سنڈایا سیم ٹائم پر ہی ڈال دے نیچے ڈال دے اور نیچے ممبر سر کا دبا الٹی کر اس کو دبا گھما اس کو بلو ہے کرشنا ریڈ ہے یہ نیچے والا کرشنا جیت رہی ہے ڈال کرشنا نیچے ڈال اس کو نیچے ڈال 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 دے نیچے ڈال نیچے ڈال نیچے کرشنا ڈال دے اسکور زیرو تو ہے ڈال نیچے ڈال کرشنا نیچے نہیں گرنا ہے کرشنا گرنا نہیں ہے کرشنا گرنا نہیں ہے نیچے بیٹھا گرنا نہیں ہے نیچے بیٹھا اس کو نیچے ڈال نیچے ڈال نیچے ڈال
डाल नीचे डाल पैर मार पीछे पैर मार डाल नीचे पाल पाल लगा हां डाल नीचे डाल नीचे बेटा दो पॉइंट मिल लेंगे डाल नीचे डाल एक बार पैर लगा आगे डाल नीचे डाल दबा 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 शबा दबा इसको दबा के रख दबा के रख अरे उल्टी कर इसको घुमा घुमा इसको 6 4 6 रेड के साथ लुके रेस्ट रेस्ट 30 सेकंड रेस्ट जल्दबाजी नहीं आराम से आराम से आराम से आराम से खेल अच्छा बड़े जा पकड़ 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 टांग नीचे डाल नीचे टांग बदल ले टांग फंसा टांग बदल टांग टांग हटा लीजिए डाल नीचे डाल डाल नीचे डाल नीचे शाबाश दबा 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 घुमा घुमा इसको घुमा घुमा दे घुमा दे घुमा दे बाहर निकाल दो छोड़ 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 कृष्णा एक नीचे डाल ले इसको फर्स्ट हां बेटा पूरा डाल दे नीचे पकड़ के दबाए दबाए टांग में टांग में नीचे गिर हां नीचे गिर बेटा नीचे गिर पकड़ पकड़ टांग पकड़ कृष्णा टांग पकड़ टांग पकड़ बेटा टांग में टांग डाल नीचे डाल डाल नीचे डाल डाल शाबाश दबा दे दबा दे इसको दबा रहा दबा रहा घुमा के हाथ आ चुका है डाल डाल दबा दबा घुमा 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 दे घुमा दे घुमा दे इसको पलटी कर अरे सीधी कर बेटा पलटी कर पलटी कर कृष्णा कृष्णा